ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। भूख लाग गइल बा। भोजन के तलाश में कहाँ कहाँ आदमी भटक रहल बा। बाबा बाबा हमरा भूख लगा था, कुछ खाए के दी। साला हमरा खुद भूख लागल बा। एकरा खाए के दी, खाए के दी, एकरा कहाँ से खाए के दी, खाए। मत छोड़ के जंगल में मंगल करे वाला का। वो सब छोड़, ई बताओ तोर पापा कहाँ बा? उस दिन में उ ना निकललन। आ ते काहे निकलल बानी? हम खेले निकलल बानी। ते बाहरी खेलत रही है, तोर पापा घर में खेलत रहन। ए बाबा बहुत ज्यादा पैसा अभी बच्चा बाड़ी, अभी खेल ले, ठीक बा? जल्दी भेजिए, इंतजार करता नहीं हम काज तोर। भेज जल्दी अपना बाप के। अब पता ई करे के बा कि कमना कारण से ई गांव वाला सन के फुरफुरी नगर वाला सन के ई परेशान करता सन। चलो चलो तलक भजन कर जाओ। जहिया जे छोड़ दी है छुआर दुनु डंका सखी लंगड़ा भतर के भेज दे श्रीलंका सखी। हरे राम हरे हरे बहे पूरा वैयर नाना दी। हर हर महादेव। नीचे आओ नीचे आओ। तोरा का दिक्कत बा फुरफुरी नगर वाला लोग से? तोर छोटका लड़का अब गांव में घूम घूम के कहता गाड़ मार ले तोनी के चाहत का वाला सन चिउकल का लड़ बड़ो का भइल बा बताओ। इन्नी बिड़ी लड़ रे साला नो कलर बड़ी को का भइल बा को दे जाले इन्नी बिड़ी लड़ रोले का लाड़ बाड़ो। समस्या का भाई बताओ कि हम हल करें। रुको हम बताओ बताओ। चल ठीक बा, बैठ बैठ के बतियाओ जला का समस्या बा। आओ चल बैठ। है ना बैठ, लाल पर मत बैठ, है जन बैठ ना। पंडित से ढेर बतियाओ तरे अब हम फॉर्म में बन गाड़ धरती में सटा, ऊपर मत हवा में रख। अब गाड़ों में तो सटा ले धरती। बोल। अब ठीक बा। अब समस्या अपन बताओ, तोरा का समस्या बा फुरफुरी नगर वाला गांव के लोग से? बहुत बड़ समस्या बा, सुनाम तो ते रो देबे। सुनाओ। अरे भगवा तेरी रे। रुक ना, पुरानका फॉर्म में जाता नहीं। हाँ याद आ गया, शुरू कर। बहुत दिन पहले और बड़का लड़कुआ
बिस्कुट खरीदे सरपंच के दुकान में गई रहे, अब पता ना का भई रहे, और सरपंच कहत रहे कि हम बड़का लड़का चोरी कैले बा, कहले रहे ई साला चोर हो। गलत बात बाटे कि ना? चोर के चोर रहे सब पंडितो साला कहत रहे चोर चुआर के काम से निकाला सन। बेटा हमारे मित्या बहुत अच्छा लड़का रहलक हो। गरीब के सहारा केहू ना होला, पेट खातिर केहू कहूं लाचार हो जाला। ई सब पापी पेट खातिर होला। चोर चुहार लड़का का हमार बात अच्छा ना लागल, वो जैसे जाके घरे फांसी लगा लेलो। ई सब देख के हमार छोटका लड़का मेहरारू फांसी लगा लेलो सन। ई सब देख के हमो फांसी लगा ले। कसम खनी को गांव वाला खुश ना रह दे, चाहे बूढ़ चाहे औरत। रे साला गोधन जान देला के का ताक रहे रे तोरा? तोरा लड़का के हुक गांव के चोर चुहार कहला से थोड़ी लगा रहे, ओकरा प्यार के हवा लगा रहे। गांव के हुक के चलते ना, ओकरा दिल के दुख के चलते उ फांसी लगैले रहे। केकर लड़की रहे तांत्रिक जी प्लस पॉइंट में? ये सब छोड़, गांव वाला सन के परेशान मत कर सरपंच के चलते। सोचले का लाड़ वाला और तोर छोटका बेटा, तोर बड़का लड़का कहाँ बा, और तोर मेहरारू? बड़का लड़का गांव में गइल बा, छोटका लड़का घरे बाटे। मेहरारू हमार मुंह के चुस्ता बनावती है, खाइम कहाँ? हम साले मुझ के चूसा खाई महादेव के चला। हाँ तवाजी बोली। रे साला हम तवाई जा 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 गलती से निकल गया। आई लव यू तवाजी। जा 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 यो गलती से निकल गया। चल ठीक बा, गांव वाला सन के परेशान मत कर सरपंच के चलते, ठीक बा? सब ठीक बा, लेकिन सरपंच के मार दे। एगो हमार बात सुन, ठीक? फुरफुरी नगर गांव में अब सरपंच के कोनो सदस्य नहीं खे। का ई नहीं का हो सकत? रे साला तोरा समझ में नहीं के मारम साले मंत्र से कि साले भस्म हो जइबो। ना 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 तांत्रिक जी ना, हम चलते नहीं घर है। मुंह के चुस्ता अरुआ के भरुआ खा के आज सूझ जाए। अब से गांव वाला को परेशान ना करे। खो कसम लाल पर हाथ धो के। हम कसम खा लल बानी, खा ले वाला लाल पर हाथ धो के ना खाए। यो साला तांत्रिक बहुत खतरनाक बा, चलते नहीं हम यहाँ से। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्ष्यो स्वस्ति वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्ष्यो स्वस्ति। हे महादेव जी, हमार गुरु कब ले आए? सालों साल हो गइल बा वहाँ पे गई, कहीं वो नहीं भूत खपा नाम दे सका ना, ऐसा नहीं के हो सकत। हमार गुरु कोनो कीमत पर नहीं हार सकत। हे महादेव जी, हमार गुरु कब ले वापस आए? चिरकुट कहाँ बारी? सोन के पत्थर हटाओ, हम अंदर आई। चिरकुट एकरा कम सुनाई देवेला। चिरकुट वो बुझाता गुरु बुलावत नहीं। चिरकुट सोन के पत्थर हटाओ, हम अंदर आई। गुरुजी आ गई नहीं। गुरुजी गेट खुलल बा, अंदर आई। काल बा चिरकुट। प्रणाम गुरुजी। खुश रहो खुश रहो। कहाँ रहनी है रुआ? हमरा के थका देले, हम कहीं के भूतवा रुआ के खपा देला सब। तोहरा नौका था कि हम खप जाए मुकनी से? हमारा वैसा ही लागत रहलो। नहीं क्या हो सकत है सन? सब कोनो का समस्या समाधान कर देले बानी हम जी। फुरफुरी नगर वाला गांव के कोई वो भूत परेशान ना करी। देखो पूजा बा जी, संपन्न कर। ठीक बा। अरे चिरकुट जी गुरुजी। पंडित जी कब गई नहीं हो? देखी ना गुरुजी, वो पंडित बड़ा लालची रहलो। अच्छा रुआ जगह पर 3-4 दिन बैठ के पूजा कर के भाग गइलो। हाँ अच्छा कोनो बात नहीं के गुरुजी। हाँ देखी ना, हमरा बियाह करे का मन करता। कोनो लड़की नजर में बिया? हाँ न गुरुजी, बियाह। कैसन बिया? भूतनिया ही है तो का जान मारी। कौन ही हो? वो है बांसवा में के
अच्छा जो ना के तुरा के घींच के लेके जात रहे पुलमिया पर चढ़ौले रहे। हां चिरकिया धके हाँ। वे यो तो ओकरा से बियाह करबे मन के भागल बिया। हाँ गुरुजी बसों पर तो चुरहिनिया ही है। रे तो ओकरा से बियाह करबे। हाँ गुरुजी रो ना रनी हाँ। तो बड़ी हमरा के मानत रही खाना बनाई खाना खियाई अपने खाई। गुरुजी माना मत करें हमार सेट करा दे। हमें सेट करेला के कोनो जरूरते नहीं खे पहले से ते सेट बाड़ी जो जी ले अपन जिंदगी। ना ए गुरुजी अगर जे लेके गोल बसवा का पुलमिया पर चढ़ा के या छोड़ दे लो अगर जो ऊपर से हम गिरे और वो जान तो बहले बानी कि हम उतना मन तोड़ो ना जाने नी कि हवा में उड़ जाए। अब लोग जाना था नहीं कि बसवारी में कितना पियर पियर रहेला एक में 6 बजे मारे तो जो अपन जी ले जिंदगी ठीक बा ले आई मंत्र ओम तुडुडु ओम मंत्राय ओम तुडु मंत्र दे देनी तोरा कुछ ना होई जो चलो सन मंदिर में विराटवा बात कर कितने बोले बा। ठीक बा ठीक बा। पता नहीं कि कायला बोलौले बा। वो पता नहीं कि काय खातिर भेज दो वो बोल दिया का रे बोले रे होई मन भैया पता नहीं क्या हाउ हाउ बोला के लगाइल को सब बोला बोला के लगाइल बता दी आए दे बोला लगाइल ए काय जब आ गइल बानी तो हम सब बताओ तनी काय खातिर बोलैले बानी ऐसे हम तहनी के बोलैले बानी ठीक जौन भूत बा जो पूरा फुरफुरी नगर वाला गांव के परेशान करता ओकर समस्या का हल करे खातिर बोलैले बानी कि जब हमनी के एक साथ ना रहल जाई एक कोट ना रहल जाई तो केहू के ना केहू के हमला करत रही तो ऐसे हम बोलैली हां कि विष्णु भगवान के हमरा ऊपर आशीर्वाद मिलल बा ठीक बा तो ऐसे हमनी के कहनी ऐसे कि सब जने एक मिल होके ओकरा के निवारण कइल जाओ ठीक। हां नु हमार 2 दिन से थरिया परसों से बुलाइल बा ज्यादा से ज्यादा ओकरा घर थरिया नहीं कोई से लग गई बड़ा सोन खाना खाए खातिर रे साला कौन लोग को नाम धर। हां साले नाम दो दी कोई सुनत होई तो हमरा घर थरिया लोटा लेके चल जाई तो हे अपने में का हल्ला कइले बड़ जा एगो प्लान बा ओकरा के बुलाओ खातिर ए तेरा का पड़ता करते एकटा बना के रखा जा ए तो करवा जानू तो कब गांव का समस्या दूर ना होई ए आओ जा मर दे ए एकटा बना के गांव के रक्षा करे के पड़ी आगे जा मत रुको सही कहा था विराटवा। हां विराट का करे के बा आओ तनी सो बिहान परसों के बाद में अमावस्या बा हां ओकनी के ओ दिने बोलावल ठीक रही कैसे ओकनी के आजाद रहलो सन ओ दिन अइयो सन तबे काबू में होइयो सन ठीक बा बोलावा ठीक बा नु हां ए विराट भैया का रे का बोल बा याद आ गई सुगुआ के घर से लोटा गायब हो गई बा। कब रे अबे ओकर बाबूजी नु खाना खात रहन तो उनकर लोटा गायब हो गई सही के तो सही की ए चले के ओइ जनो कहीं पकड़ा जाई तो ओइ जनो पकड़ के साले से हिसाब कर लिए हां चले ये फोन कइले रहलई कहती आवा ना भैया कंस के मेला है आज चलो तनी आज मेला देखे। देखनी है ढेर लड़का रोड पर खड़ियाई रहलो सन बुझाता सही में मेला लागल बा। चलो
बाप रे बड़ी हार्ड पूजा के तैयारी कैले बड़ा सब भगिनवा। लाड़ पड़ के हमरा के भेज देलन ए बुनी बरखा में अपने एतन तो चुस्ता खोइतन हमरा के लाड़ धरे के भेज देलन। मामा प्रणाम। खुश रह, हम तोरा से बोले बना कि चाहत हट नजर से हमरा दूर हट। वाह क्या मुस्कुराहट है मादर चोद। ध्यान दे पूजा पर। पंडित जी हाँ एक आठ ठोका दी। लगा है मैं लगाऊंगा साइड में सब हेमे लगा बा। हम कह के होमे लगाओ। ए पंडित जी हमरो टाइम आई का। ए सबके ध्यान दे ओकनी के आवे वाला टाइम हो गइल बा। ठीक बा पंडित जी। चल मोबाइल करा दी। साला डोर लगा दी सोना तरह नहीं है पंडित जी में कहती पंडित जी मार दे ओ भाई जल्दी करो ना बाबू। जल्दी घुस। जल्दी फाट गइल का बाबा। पंडित जी ए में हार तुम के। अभी तो हार गई। क्या कर यार? हां पंडित जी फटक का ना ऊपर परिवार बा। बढ़िया रे चीज हां सो गइल बड़ा। अच्छा पंडित जी कह दे कहले नी हां राम नाम खटल हो। हमर ना फाटी टकम रही बा। हजार विराट ले आके गंगा जी में अर्पित कर दिए। नाम ना डरे। धर ले जा गंगा जी में अर्पित कर दे कुछ ना होई तोरा। ले ली। हां नाम ना पकड़े। एली ना कुछ ना होई। नाम ना पकड़े। जी हमू चल चले। अब पहले ओकरा के अब बांध दो। हां अब ना खुली आराम से ले। पंडित जी तो डर लगता ना लगी अब कुछ ना होई। सही है हां ना होई कुछ सही में ले जा। आओ देखे गोरी आओ तो दे उधर आओ तो निके क्यों वही में बात सही में से निकल के देर बात था ले गंगा जी में अर्पित कर दे ना निकली। आगे बड़ लोग सारे लोग ढक्कन खोले देता नहीं धोगे झाट से बांध देते नहीं। का बोला था पंडित जी। झाट नहीं के समझ में आत पंडित जी के बात बोलता रहा। ए पंडित जी हां ओई मसल ना पड़ले मैंने कुछ समझ में आता मैं ना बोले तो पंडित जी हां बोली कहानी है झाट से बात दी। बाप रे कितना बड़का बड़का बाप तोरा डोरा और नहीं खा मिलो ए डोरा खोजे जाए चोर से हाथ ढुकाओ धो कर लपेट दो। बाप रे हां उसे बनाई ले से तो निकलबो ना करियो सा। हां मामा सही बात होता। ओम नमः देवाय पंडित जी हां बांध देनी। हां बांध दे तो ले जा नदी में अर्पित कर दो के। राउर धुआं बड़ा सराइने लगता है। ओम बिराटो तो ले गए लोगनी के गंगा जी में अर्पित कर दी जी। अब तो फुरफुरी नगर से भूत के छुटकारा मिल गए। हां अब छुटकारा मिल गई। ए पंडित जी राउर घरवा कहां हटे ए जन्म कुंडली देखा होगा। हमरा घर तोरा का करे बा हम अपने अल्टर लइका हैं रात होलो तो हमार अल्टर हो जनी हम। चला पूजा संपन्न भाई अपना अपना सबके घर जा। ठीक बा पंडित जी प्रणाम। पंडित जी केना मन बस